संगवारी हो, पानी बादर गिर गे हे अउ मैं ह नहा धो के तैयार हो गे हूँ। ये दे। ये दे। नान नान प्याज। टर्निंग वर्निंग में मोड़ वोड़ करना, ब्रेकर नहीं बनाना चाहिए। अच्छा, इधर से कमरदा करा जाथन ना, तो देखो संगवारी हो, दोनों साइड मस्त पेड़ लगे हे रोड में। बहुत पानी गिरिस ना। जिमी कांदा ल पानी देवत हे। आँखी म झूले रानी तोर चेहरा, मन म समाए रानी तोर चेहरा। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। खिलेश वर्मा ब्लॉग के सबो देखइया मन ला मोर राम राम, जय जोहार। त आज के नवा ब्लॉग वीडियो में आप मन के शुरुआत हे। संगवारी हो, एकदम घाम में आगू न आगू हबे, घाम म आँखी कन निकला, छइहां म आ जाता। संगवारी हो, हमर घर लइका मन है ना, सब पेड़ पौधा मन ला पानी देवत हे, जिमी कांदा ल पानी देवत हे। धुआं अच्छा दिखत, दिखे में अच्छा दिखत हे। अउ माँ मन काय करत हे, काय करत, प्याज खनत हबे का तो। संगवारी हो, हमर घर एक कन हमन खाए बर प्याज लगा लेथन, काबर ना रेट रहिथे, जानथो प्याज मन के एकदम। काय करत हो? प्याज खनत, प्याज। नान नान हबे ए साल के प्याज ह। देखा तो, ई ना। ये दे। ये दे। नान नान प्याज। संगवारी हो, तुमा घलो फरे हे एक ठन। बिकट अकन फरे हे। नान नान हबे संगवारी हो ए साल के प्याज ह। अउ मैं खुल्ला पैरा हूँ ना दे, तो गोड़ गड़त हबे, मतलब माटी में गड़थे वइसने वाले गड़त हबे, पिराथे जी वइसने वाले। काय करत हस ईसु? पानी डोहारत हस? संगवारी हो, मन एमे ले पानी डोहारत हन। मैं देखात मन ला जूम करके। अउ ए ना, आहदे में, आहती पेड़ मन में पानी लावत हे। ओ पार मुनगा लगे, तेम डाल। एदे में डाल, नहीं तो एदे वाले मुनगा पेड़ में। डरा गया मैं। ओती ले। दीदी, आज कतेक पानी गिरिस आज? बहुत पानी गिरिस ना? बिजली भी कड़कत रहिस हे। बिजली ज्यादा कड़किस हे। एक आध ठन करा गिरिस ना। एक करा गिरिस ना। संगवारी हो, देख ना, बड़े जन आमा पेड़ ल नानचुन डब्बा में पानी देथे। एक बाल्टी डालबे त तो होही। अच्छा, एक बाल्टी धर के लाया कर, बड़े बाल्टी। अउ संगवारी हो, बरसात आने वाला है, तो ओकर तैयारी करत हमर छोटे बहिनी है। ए दे, छेना बितराए काम करत हे। एके मतलब है, जलाए बर लेगत हे, भितरात लेगे बर। संगवारी हो, गाँव आहे ना, त काम करत हबे। अइसने आए करो गाँव काम करे बर। संगवारी हो, अउ ना एक राज के बात बताने वाला रहेंव मैं ह, एक कन के बाद बताहूँ, वीडियो में बने रहो, एक कन के बाद बताहूँ मैं ह। चल डुग्गू, ए डुग्गू, चल तैयार हो बेटा, घर जाबो। जाबे नहीं? कदे घर जाबे? तुँहर घर? तुँहर घर कति हे? ले टेंगे टेंगे कर तो, मस्त टेंगे टेंगे कर, टेंगे टेंगे करथे कहात रहिसे हमर ये मन सब्सक्राइबर मन। टेंगे टेंगे, टेंगे टेंगे, टेंगे टेंगे कम करथे, टाटा टाटा ज्यादा करथे, टाटा बाय बाय वाले। संगवारी हो, अंधियार हे अंदर हे। दुरिहा ले देखथस ता रंग रंग गोठियाथस वो, तीर मा आके तैं लजाथस। संगवारी हो, पानी बादर गिर गे हे अउ मैं ह नहा धो के तैयार हो गे हूँ। हिमाक्ष मन कहाँ जात हे? अपन घर जाही नहीं का? हाँ, तहूँ जाबे जी, तोला नहीं लेगन कहात रहे। हाँ, मैं जाबे। चुप तो, चुप तो। ओ बोलत का? तोला नहीं लेगन कहात रहे। बता। हाँ, मत जाबे भाई। जाबे? मत जाबे ना। हमन जो है संगवारी हो, अभी जाबोन गाँव, डुग्गू मन घर छोड़े बर डुग्गू ला। अउ मौसम पानी वानी गिर गे, त एक कन ठंडा ठंडा सुहाना सुहाना लगत हे। बोल। नानी घर जाही? नानी नहीं जाय अभी। काय करे जाही? नानी कहाँ है? हैं? नानी ओ दे, ओ दे, बाबू काम करत हे। तो डुग्गू, तोर टोपी कहाँ हे गा? बैग में। तो संगवारी हो, अभी जाबो। चाबी लाबे, गाड़ी चाबी लाबे, जा तो। आप मन ला बतात रहेंव ना संगवारी हो कि हमर एरिया में मतलब घाम रहिथे तब भी छइयां रहिथे रोड मन में करके। वो ई रोड हरे मतलब, का कथे, खैरागढ़ से कमरदह करे जाथन ना, तो देखो संगवारी हो, दोनों साइड मस्त पेड़ लगे हे, रोड मन में छइयां हवे, तो कोनो दिक्कत नहीं रहे हमन ला, मतलब गर्मी के दिन में या हवा वगैरह चाहिए या छइयां चाहिए, त धूप वगैरह के टेंशन नहीं रहे। बस ये रोड रिपेयरिंग करे ना, ओकरे टेंशन हवे, काबर रिपेयरिंग नाम मात्र करे हवे, रोड वइसनेच हे, मतलब चटके हे रोड ह, त चटकेच हे रिपेयरिंग करे करके, बस ना ऊपर ऊपर हल्का हल्का बस डामर लगा दे हे, ओला थोड़ा इग्नोर करके आप मन गाड़ी सावधानी पूर्वक चलाओ संगवारी हो। हमारे पेड़ वगैरह कैसे लगत हे हमारे साइड के रोड में, जरूर बताओ संगवारी हो। मैं ना संगवारी हो, रोड जो है ना, अभी मस्त नया नया बने हवे। पहली एकदम सकरा रहिस हे, पतला रहिस रोड ह, त मतलब का बताबे, ऐसे टाइप के रोड रहिस हे। और जाना संगवारी हो, अभी वो रोड काबर बने, आप मन भी जानत हबो, काबर सबले एती तेती जाना है वोट डारे बर, ओकर सेती बने रोड ह, है ना। अच्छा है, रोड बन गया था थोड़ा सा, मतलब अच्छा है, फ्री है, थोड़ा गाड़ी वाड़ी भी कम चलथे, फिलहाल अभी कम चलथे, फिर आगे चलना स्टार्ट हो जी, बस वगैरह भी चलथे थोड़ा। और एक खास बात अउ अच्छा संगवारी हो, ये रास्ता में ना ब्रेकर नहीं है, सिर्फ मात्र एक ब्रेकर पड़थे, वो बस, वो भी ना बहुत बड़े जन बना दे और पता नहीं कहाँ सेती बना है, गांव के बाहर बना है भाई ब्रेकर ला, गांव अंदर भी नहीं बना है। तो बहुत सही बना है रोड ला, बस साइन बोर्ड लगाए के बचे हे संगवारी हो, जेन रोड किनारे लगे रहिथे ना साइन बोर्ड कि अतरा किलोमीटर बचे, ए गाँव हरे, ए मेर ए हबे, ऐसे टाइप के वो लगाए के बचे हबे। तो धीरे धीरे ओला भी ना मतलब लगाही, और दोनों किनारे मतलब रोड के दोनों किनारे जो पट्टी लगाथे ना, व्हाइट पट्टी सफेद वाले और बीच में पीला वाले, ओला न लगा के सोलर लाइट लगाए, जोन ह रात कन जलथे, वो वाले लगाए संगवारी हो। संगवारी हो, मैं भी ना दीदी मन ला घर छोड़ के वापिस रिटर्न जावत हवों। संगवारी हो, ये हरे बिजली ऑफिस, लगभग ये बिचारपुर के आसपास जेन गांव पड़थे ना, वही वाले बिजली ऑफिस हरे। संगवारी हो, हमर एरिया के खास बात वो है कि खैरागढ़ से कवर्धा मन जब भी जाथन आथन ना, तो दोनों किनारे आप मन ला एकदम मतलब पेड़ वेड़ देखे ला मिली। आप मन ला कोई भी तरह के ना गर्मी के एहसास नहीं होन दे। आप मन कोई भी पेड़ वेड़ का, मतलब पेड़ वेड़ के नीचे ना आप मन रुकना चाहो तो रुक सकथो। मतलब ऐसे नहीं है कि शहर मन में होथे ना कि रोड किनारे रुके बर छइयां ही नहीं मिले, तो वैसा नहीं हबे। ए डहान जो है मतलब फुल मतलब ये मिलथे, पेड़ वेड़ रुके बर छइयां वइयां मिलथे। तो अब एरिया पहाड़ी एरिया भी हरे ना, त जो है ठंडा ही रहिथे मौसम। अब कहात रहेंव ना संगवारी हो ब्रेकर पड़थे करके, वो ए वाले ब्रेकर हरे, एके ठा ब्रेकर पड़थे, बड़े जन बना दे ब्रेकर ला, कोई बात नहीं, चल बना है ठीक है, बट टर्निंग वर्निंग में मोड़ वोड़ करना ब्रेकर नहीं बनाना चाहिए, दिक्कत होथे। मतलब गाड़ी अचानक स्पीड से रोकबे ना तो स्लिप मारे के चांस रहथे। संगवारी हो, गांव के मतलब रोड ला ना सीमेंट के बनाए हवे, बाकी आउटर आउटर ला ये के डामर के, गांव अंदर अंदर बस ला सीमेंट के संगवारी।